आत्मिक वरदान मन के बारे में चिंतित रहिथे, हमन घलोक चिंतित रहिथन भई, अउ फेर परमेश्वर आत्मिक फल के बारे में ज्यादा चिंतित रहिथे। आत्मिक वरदान दिए जाथे, एकर बर हमन डहार ले कोशिश करे के जरूरत नहीं है, फेर फल ला विकसित करे ल पड़थे। जब पवित्र आत्मा पाथन, तो आप ला पवित्र आत्मा के फल मिलथे। गलातिया 5 हमन ला सिखाथे, जब पवित्र आत्मा हमर में आथे, तो हमर में मया, आनंद, शांति, धैर्य अउ भलाई अउ कृपा अउ विश्वास अउ योग्यता, नम्रता अउ संयम आ जाथे। आप में से कतेक झन ला विश्वास हे कि ई चीज आप मा हे, तो हमन ला उ चीज मन बर प्रार्थना करे के जरूरत नो हे भई। जेला हमन पहिली ले पा ले हवन, हमन ला परमेश्वर ले मदद मांगे ल चाही, सीखे बर कि एकर उपयोग कइसे करे जाए अउ एले कइसे चले जाए। उ चीज जेकर वजह ले पवित्र आत्मा वरदान ला या फल ला सक्रिय करथे, एक तरह ले दबाव है जे हमर ऊपर डाले जाथे। कतेक लोग मन दबाव ला नियमित रूप ले अनुभव करे है भई? आज मैं मया के बारे म बात करे ल चाहत हूँ, काबर कि मोला यकीन है, हाथ नीचू करके मैं आप ला आत्मिक रूप ले साबित कर सकथौं कि मया सबले महत्वपूर्ण चीज है। अउ आज हमन सीखबो। ऐसे नहीं कि एक ठन महान वक्ता हों मैं अउ आप एक ठन महान गायक के रूप में जाने जात हो या कोनो अउ सबले महान व्यवसायी के रूप में जाने जात हो। सबसे अहम है कि हमन लोग मन ले मया करथन अउ हमन जब भी लोग मन के एती ओती होथन, त ओमन ला ई महसूस होथे कि ओकर जीवन म कुछ नवा हे, काबर कि हमन उहाँ रहेन। मया का है? हमन मया बर बड़ अकन आकर्षक परिभाषा दे सकथन, फेर मूलभूत रूप ले मया अइसने देखे जाए कि हमन लोग मन संग कइसने वरदान करथन अउ लोग मन संग कइसे बात करथन, खास करके तब जब लोग मन वइसने बर्ताव नइ कर रहे होथे, जइसे कि आप ओकर से चाहत हो। आप उ लोग मन से कइसे व्यवहार करथो, जे जरूरी है अउ जेला हमन जरूरी नइ समझथन, ओकर संग अपन कइसने व्यवहार करथन। मोला लगथे, ये अइसने सवाल है, जेला हमन ला अपन आप से पूछना बहुत जरूरी है। जेकर हमन ला जरूरत है, हमन बने व्यवहार करथन भई, अउ बाकी दूसर ले। 1 कुरिन्थिया 12:31 एकर बारे में बताथे। 1 कुरिन्थिया 12 में ये आत्मिक वरदान के बारे में पौलुस चर्च ला पवित्र आत्मा के वरदान के उपयोग के बारे म निर्देश देत रिहिस, अउ फेर मैं तोला अउ भी सबले बने रद्दा बतावत हौं, अइसे रद्दा जे अब तक के बने अउ सबो ले ऊंचे रद्दा हे मया। त ई सीखना है कि मया का है, अउ ई सीखना कि मया में कइसे चले जाए। अइसे रद्दा जे अब तक के बने अउ सबो ले ऊंचे रद्दा है मया। अउ त ई सीखना है कि मया का है, अउ ई सीखना कि मया में कइसे चले जाए। पवित्र आत्मा के ई फल ला विकसित करना जिए बर सबले बने तरीका है, जेला हमन हमेशा चुन सकथन। एक ठन बने इंसान महान मया करे वाले इंसान होथे, जो हमेशा सबले मया करथे। अब 1 कुरिन्थिया 13 पहिली वचन, अउ हव, मैं एला पढ़े बर समय लेहूं, काबर कि मोला लगथे कि जरूरी है भई, विस्तारित बाइबल में थोड़किन लंबा है, फिर हमन समय लेबो। यदि मैं इंसान अउ स्वर्गदूत के बोली बोलंव अउ मया नइं रखंव, जे आत्मिक भक्ति है अउ शक्ति, जे हमर बर अउ हमर म परमेश्वर के मया ले प्रेरित होथे, त मैं एक ठनठनात होए पीतल अउ झनझनात होए झांझ हावंव। अउ यदि मैं भविष्यवाणी कर सकंव, दैवीय इच्छा अउ ओकर मदद, अनुवाद के वरदान अउ रहस्यमयी सच ला अउ भेद ला अउ सबो प्रकार के ज्ञान ला समझ सकंव, अउ इहाँ तक कि मोला पूरा विश्वास होए कि मैं पहाड़ ला हटा देवंव, फेर मया नइं रखंव, मोर म परमेश्वर के मया है, त मैं कुछु भी नइं, मैं एक ठन बेकार इंसान हंव। अउ यदि मैं अपन संपूर्ण संपत्ति मन ला कंगाल मन ला खवा देंव, देह जलाए बर दे देंव, ताकि मोला महिमा मिले। अब जानत हमन बने काम कर सकथो, फेर पता है, ये परमेश्वर एमे दिलचस्पी नहीं रखथे कि हमन का करथन, एमे कि हमन एला काबर करथन। यदि हमन कोनो काम ला लोग मन के ध्यान आकर्षित करे बर करथन, त हमन ला पुरस्कार नहीं मिली। हमन ला परमेश्वर ले पुरस्कार खाली तब मिली, जब हमन खुद शुद्ध दिल ले बने काम करेन, परमेश्वर ला महिमा दे बर अउ दूसर के मदद करे बर। यदि मैं अपन देह जलाए बर दे देवों, ताकि मोला महिमा मिले अउ मोर म परमेश्वर के मया झन रखंव, त मोला कुछु भी लाभ नइं होही। गलत इरादा ले करे गे भले काम मन बर कोनो पुरस्कार नो मिलथे। मया धैर्य है, कृपालु अउ दया है। मया डाह नहीं रखथे अउ ना कभू ईर्षा रखथे। मया अपन बड़ाई नहीं करथे अउ नहीं फूलथे, खुद ला घमंड ले पेश नहीं करथे। ई अहंकारी अउ घमंड ले भरे होए जिद्दी नो हे भई, अउ मया कठोर नो हे। एक ठन कठोर मसीही जैसे अप्रिय चीज कुछु भी नहीं होथे। मया अनुपयुक्त तरीका ले नहीं चलथे। मया हमर मा परमेश्वर के मया है। अउ ध्यान देव, एम्पलीफाइड बाइबल में मया यानी हमर मा परमेश्वर के मया है। एला मैं आप ला 1 मिनट में समझाहूँ, काबर कि हमन दूसर के मया बांटेन पहली। परमेश्वर ह हमन ला मया देल चाही। मया हमर मा परमेश्वर के मया है। अपन खुद के अधिकार ऊपर नहीं, अनरीति नहीं चलथे, काबर कि स्वार्थ बर नहीं है। ई भावुक, चिड़चिड़ा या क्रोधित नहीं होथे, ए बुरे नहीं मानथे, ए कुकर्म अउ अधार्मिकता ले आनंदित नहीं होथे, फेर सच्चाई अउ सत्यता ले आनंदित होथे। मया सबो बात सह लेथे अउ सब बात के प्रतीति करथे, सब बात मन के आशा रखथे। ओ मोर प्रभु, ये कतके जरूरी है सीखना कि हर परिस्थिति म हर एक ठन इंसान के बने बात ऊपर कैसे विश्वास करे जाए, बजाय एकर कि हमन हरदम नकारात्मक होन। यदि सबो बिहाव होए पति पत्नी हर सुबह 1 कुरिन्थिया अध्याय 13 निकाल के 1 से लेके 8 वचन तक जोर ले पढ़े, तो आप आसानी ले तलाक ले बच सकथो। यदि हर मसीही काम पे जाए ले पहले एला जोर से पढ़े, तो एक ठन ज्योति अंधेरा दुनिया में होही, जे बाहिर प्रसारित होही। मया सब बात सह लेथे अउ सब बात के प्रतीति करथे अउ सबो परिस्थिति मन में सब बात के आशा रखथे अउ सब बात म धीरज रखथे अउ आत्मा वचन के, अउ देखो 8वां वचन के पहली भाग, मया कभो असफल नहीं होथे। चलो परमेश्वर की स्तुति करो। पता नहीं आप ह अपन समय का अध्ययन करे में बितात हो। मैं कतेक, कतेक, कतेक बरस तक मसीही रहेंव, अउ एकर पहिली कि मैं सच में मया के अध्ययन करे में समय बिताएंव। मैं ह सफलता के अध्ययन करेंव, समृद्धि के, अउ विश्वास के, अउ सामर्थ के, पवित्र आत्मा के वरदान के, मैं ह आत्मिक लड़ाई के, तब भी मोर मसीही जीवन सही तरीका ले काम नहीं करत रहिस। फिर आओ अब ईमानदार बनव। आप कतेक बरस से चर्च जावत हो? आपके जीवन में कैसे परिस्थिति बने हुए है? का आप म जीत है, सत्यनिष्ठा है, शांति है, आनंद है? का कोनो ऊपर दोष लगाए में कतका समय बितावत हो? जीवन के आनंद लेवत हो? शैतान ऊपर अधिकार जमावत हो? या आप अब भी ऐसे महसूस करत हो कि कुछ तो सही नहीं होवत है और कुछ तो कमी है, और आप हरदम कोनो चीज ले लड़त होए थक गए हो और आप ला आश्चर्य है, हालांकि आप ला लगथे कि आप सबो कुछ करे के कोशिश करत हो, तब भी आपसे कहे जाए, "ई काम नहीं करत है भाई, आप ओकर बर का करत हो?" अब मैं आप में से कोनो ला जात होए देखत हो, कोनो ला जावत हे भाई। का आज मोर संग कोनो है? का आप जानत हो मैं काकर बारे में बात करत हो? मोर में जे कमी रिहिस, वो ई रिहिस कि मैं मया के बारे में कुछ नहीं जानत रहे। मोला लगथे बड़ झन में ई चीज के कमी है, और मैं अंतिम रूप ले परमेश्वर ले पूछे तो मोला बताइस कि ते स्वार्थी हस और हरदम मया के अध्ययन नहीं करत हस, और काबर कि मोला पता लगिस एक ठन शब्द ले कहूँ बढ़ के है। हमन आइसक्रीम ले लेके कुत्ता तक हर चीज ले मया करथन, हमन सच में नहीं जानथन एकर का मतलब है। तेकर सेती यीशु पतरस ले तीन घाव पूछिस, "पतरस, का ते मोर से मया करत हो प्रभु? पतरस, मोर से मया करत हो प्रभु? आप जानथो, पतरस, का ते मोर से मया करथो?" और यूहन्ना 21 में कहिथे कि पतरस दुखी हो गिस कि प्रभु ओकर से तीन घाव काहे पूछिस एकच सवाल, "का ते मया करथो?" शायद मोला 1 मिनट बर रुकेल पड़े और पूछेल पड़े, "का परमेश्वर ले मया करथो? का आप परमेश्वर ले मया करथो? का आप सच में परमेश्वर ले मया करथो?" मोला लगथे कि पतरस ह घलोक इही प्रतिक्रिया के होही। फिर जब भी यीशु ह ओकर से पूछिस, "का ते मोर से मया करथो?" और पतरस ह हव कहिस, त यीशु ह ओला निर्देश दिस, ओह कहिस, "मेर भेड़ मन ला चरा।" मोर भेड़ मन ला चरा। अउ मैं आसान भाषा में कहूँ तो मोला लगथे कि अइसे होही, चर्च, का ते मोर से मया करथो? हव प्रभु, आप जानथो हमन अइसे मया करथन, तो ओकर उत्तर होही, कोनो के मदद करो। का ते मोर से मया करथो? हव प्रभु, आप जानथो हमन आपसे मया करथो। कोनो के मदद करो। मसीही मन, का ते मोर से मया करथो? हव, यही तीन सवाल तीन घाव काबर पूछथो? आप का करथो भाई? कोनो इंसान के मदद करे बर, आप ला जे चाही ओला पाए बर, आप जतका समय दे के कोशिश करथो, ओकर तुलना में दूसर ला ओ देवाए में जे ऊ चाहत हे। ओ, ई थोड़किन कठिन सवाल है भाई, का करौं? आप ला पता है, हमन भीतरी ले स्वार्थी हवन। यदि एकर ऊपर यकीन नहीं होय, तो आप एक ठन बच्चा मन ला देखो, जब वो मन ला अपन बोतल या चूसनी नहीं मिलथे, ओकर छोट नितंब ला जल्दी से पोछे नहीं जाथे, मतलब एमे ज्यादा समय नहीं लगथे। जब भी, जैसे ओमन दौरा पड़े होथे, शरीर भीतर ले स्वार्थी होथे। परमेश्वर बने हे, मैं आभारी हूँ, हमन ला भीतरी बसे देथे और हमन ओमन ला उद्धारकर्ता के रूप में ग्रहण करथन। अतका नहीं, हमर बर स्वार्थी, खुदगर्ज, दुखी अउ दयनीय जीवन शैली ऊपर विजय के आशा है। यीशु ह कहे हे, "यदि कोनो मोर पाछू आयल चाहे, तो अपन आप से इनकार करे अउ अपन खुद के भले के इच्छा झन करे।" जॉयस, मैं खुद के चिंता नहीं करहूँ, तो के करही भाई? आओ देखथन। ऊ ह परमेश्वर करही। ओ, एकर बारे में कभू नहीं सोचे। ओ, परमेश्वर, का आप ला पता है, मैं ये कल्पना करथों जे कि आप बर एक ठन सेकंड में अतका कुछु कर सकथे, जतका कि आप अपन पूरा जिंदगी में नहीं कर सकथो भाई। का आज कोनो मोर संग सहमत हे? अब दूसर डहार में लोग मन के शिक्षा देवत हो, खुद के देखभाल कैसे करे जाए। मैं नहीं कहिथन अपन उचित जरूरत ला नजरअंदाज करो, अपन ख्याल झन रखो और संतुलित जीवन बिताओ भाई, और दूसर के मदद करे में अपन उचित जरूरत मन ला अनदेखा मत करो भाई। मैं ऐसे नहीं कहथों, आप जानथो। यदि थोड़किन ईमानदार हो तो हमन ई प्रश्न के उत्तर बड़ जल्दी दे सकथन, का मैं स्वार्थी अउ आत्मकेंद्रित हूँ? बताओ। आज मजा आही भाई, आओ देखो। जब मोर इच्छा अनुसार कुछ नहीं होथे, त मैं कैसे प्रतिक्रिया करथों? हमन जेकर पर ध्यान केंद्रित करथन, उही विकसित करथन। यदि आप खुद ऊपर ध्यान लगाहू, तो फिर यदि आप मया ऊपर ध्यान केंद्रित करहू, तो मया करे वाले बन जाहू। यदि मया के अध्ययन नहीं करहू, तो आप महान मया करे वाले नहीं बन पाहू। अच्छा बताओ, आप ह अपन मसीही जीवन में कतेक समय बिताए हो मया के अध्ययन करे म? एला अलग ले जानत होए कि ये का है, बाइबल एकर बारे म का कहिथे, मया ऊपर ध्यान केंद्रित करत होए, लोग मन ले जानबूझ के मया करत होए, एकर बारे में पता करत होए, मया के हर एक पहलू के अध्ययन करत होए, अइसे इंसान बने के बारे में प्रार्थना करत होए, जे मया में चले। मैं ह एकर ऊपर थोड़किन भी समय नहीं बिताए। जब परमेश्वर मोला बलाइस, मोर समस्या ई है कि एकर बारे में बताए में नहीं समय बिताए हूँ, फिर एला करे में बने नहीं लगथे। तब मैं कतेक बरस तक एकर गहरा अध्ययन करत रहेंव, और शायद यदि आप सच जानो तो अब भी एकर बारे में अध्ययन करत हूँ। ओमे कतेक अउ विषय के नहीं करत हूँ, काबर कि मैं जान गेहूँ कि यदि मैं एला अपन जीवन में सब ले आगू नहीं रखेहूँ, तो बड़ जल्दी मोर ध्यान ले निकल जाही। मैं साधारण मसीही बन के अपन जीवन बिताल नहीं चाहत हूँ, जीवन स्वार्थीपन अउ खुदगर्जी में नहीं बिताना चाहत हूँ। परमेश्वर मोर मदद करत हे, तो मैं 7 दिन अउ 24 घंटा मया में कैसे चलूं, वो सीखूं अउ मैं सबो कुछु करहूं, जे मैं कर सकथौं लोग मन ला सिखाए बर। भले ही इस शुरू में ओकर बर ज्यादा रोमांचकारी झन होए, तब भी मैं सिखात रहूं अउ सिखात रहूं अउ सिखात रहूं अउ सिखात रहूं। तेकर सेती यदि आप सीखल नहीं चाहत हो मया में कैसे चले जाए, तो बने होही कि आप अभी ले मोला सुनेल बंद कर दो, काबर कि मैं ला सिखाहूं। आप अपन दिमाग ले बाहर निकल के परमेश्वर ले पूछो कि ऊ आप ला कोनो अउ के जीवन बनाए बर कइसने इस्तेमाल कर सकथे। एकर से बने इही होही कि आप ला आपके समस्या के उत्तर मिल जाए। आपके सबो समस्या मन के इही उत्तर है। मया जरूरत ला पूरा करथे, मया लोग मन ला बनाथे, मया सब ले बने बात ऊपर यकीन करथे, मया धीरज है, मया बने है, मया दयावान है, मया विनम्र है, मया कठोर नो है, मया चिड़चिड़ा नो है, मया माफ करथे। अउ ऊ का है? अउ ये का हे? ये परमेश्वर हे। मया उहे जैसे परमेश्वर हमर से बर्ताव करथे। जब तक हमन लोग मन से वैसे बर्ताव नहीं करथन जैसे परमेश्वर हमर से करथे, तब तक हमन मया के बारे में पूरा तरीका ले नहीं जान पाहूं। एला दोबारा कहूं, जब तक कि हमन लोग मन ले वैसे व्यवहार नहीं करथन जैसे परमेश्वर हमर से करथे। मैं देखूं कोना ला पसंद हे वचन। जब तक हमन लोग मन से वैसे व्यवहार नहीं करथन जैसे परमेश्वर हमर से करथे, तो हमन ला अभी बढ़ना बाकी हे, हवे ना? आप मन से कतेक मन ला लगथे यही वो क्षेत्र हे? कतेक ला लगथे आज परमेश्वर आप ला यही सिखाए बर लाए हे? सुरता रखो, आप जेमे अपन ध्यान केंद्रित करहू, उही में बढ़ जाहू। 33 बरस बाद परमेश्वर के वचन के गंभीर छात्रा अउ 5 बरस तक बाइबल टीचर रहे के बाद मैं निष्कर्ष ऊपर पहुंचे हूं। ईमानदारी ले मोर इही अभिप्राय हे, तेकर सेती खाली ध्यान से सुनो। यदि आप ओकर ऊपर कभू भी यकीन करो, तो मैं चाहत हूं एकर ऊपर यकीन करो जो मैं कहत हूं। अउ मैं निष्कर्ष ऊपर पहुंचे, यदि मैं मया ऊपर ध्यान केंद्रित करूं, तो मोर जीवन के सबो जरूरत के ख्याल परमेश्वर हा पक्का रखही। यूहन्ना 13:34-35। मैं तोला एक ठन नवा आज्ञा देवत हंव, यीशु ह कहिस। उ लोग मन 10 आज्ञा मन के आदी हो गे रहेन, जे कि 2000 नीति मन अउ नियम मन में बदल गे रहिस, जेकर पालन पुरान नियम में करे ल पड़तिस, परमेश्वर ला खुश करे बर। अब यीशु नवा नियम संग आइस, जिए के नवा तरीका, जिए के नवा शानदार। ओहा कहिस, मैं तोला एक ठन नवा आज्ञा देवत हंव कि एक दूसर ले मया रखव, जैसे मैं ह तोर से मया रखे हंव। देखो, जब तक मैं ई नई जान जात रेहों कि लोग मन संग कैसे व्यवहार करे जाए, जैसे परमेश्वर हमर से करथे, तब तक मोला बढ़े के जरूरत हे। वैसने ते भी एक दूसर ले मया रखे। यदि ते आपस म मया रखहू, त एकर से सबो जान जाही कि ते मोर चेला हवस। अब गंभीर बातचीत। दुनिया ऊपर चर्च के ज्यादा महान प्रभाव काबर नइ पड़त हे? काबर कि हमन उ नइ करथन जे वचन कहिथे। आपस में मिलजुल के नइ रह पाथन। हर एक झन ला दुनिया में अकेला जाके मया जतायल चाही, एमे डूब जायल चाही, यानी उ करव जे मुश्किल हे, विरोधाभासी। विरोधाभासी लोग। आमीन। ओहा कहिस, "ये आपके साक्षी के उत्तर हे, ये आपके उत्तर हे।" खोए होए ला मसीह संग नवा जीवन म लाए बर दुनिया म बाहिर जावव अउ लोग मन से मया करव, बस बाहिर निकलव। हर एक झन ला बताना भूल जाओ, हर एक ला प्रचार करेल भूल जाओ। हव, प्रचार करो, फेर खाली तब जब वचन के उपयोग करेल जरूरी होए। आपके जीवन ला प्रचार करेल देव भाई, आपके जीवन ला। हर एक झन ला प्रचार करो, फेर खाली तब भी जब वचन के उपयोग करेल जरूरी होए। बाकी के समय आपके जीवन ला एक ठन संदेश बनेल देव भाई, हर समय एक ठन जीवित प्रेरणा बनाओ। काम ऊपर जा सकथो, कार के ऊपर बम्पर स्टिकर लगा सकथो, हॉर्न बजा सकथो। यदि आप यीशु ले मया करथो, हर दिन खुद ला सबो से अलग रख के एक कोना में बैठ जाओ, अपन टेप रिकॉर्ड ला सुनो, ऐसे अभिनय करत जैसे आप दूसर ले बने हैं। फेर एक ठन उदाहरण बनना बनेल होही। तब शायद जे इंसान ह आप संग बुरा व्यवहार करे होही, ओकर बारे में आप सुनो कि ओकर कार खराब हो गे हे, तब आप ला जाके कहना हे, "यदि आप ला जरूरत हे, तो मोला खुशी होही, आप ला सुबह अपन कार ले जाहूं काम ला।" वाह, ऐसे काबर करूं? ओहा मोर संग बुरा व्यवहार करिस। ऐसे काबर कि उ धर्मी अउ अधर्मी ऊपर सूरज के एक ठन समान रोशनी चमकथे। यदि हमन अइसने अभिनय करथन लगे, तो हमर भावना बर थोड़किन मुश्किल होही। हमन ला अपन घमंड ला त्यागेल होही भाई, हमन ला बदला लेके दूर भागेल होही। अउ जे पल आप ओ इंसान ले ए कहूं कि मोला खुशी होही आप ला अपन कार म लिफ्ट दे से, ओमन ला पता हे ओहा आप संग बुरा व्यवहार करिस अउ ओकर दिमाग ला बहुत बुरा लगही। अउ यदि उस समय आपके कार के ऊपर बम्पर स्टिकर लगे हे, तो हो सकथे उ लोग मन ला थोड़किन महसूस कराए, फेर ओकर कोनो मतलब नइ बनथे भाई। मोला सुरता हे, एक समय बड़ पहिली जब मैं सिखात रहेंव एक ठन साप्ताहिक मीटिंग में सेंट लुइस में, बड़ पहिली के बात हे, जब मैं टीवी ऊपर रहेंव अउ यात्रा करत रहेंव, जइसे अभी करथंव, एक ठन अंधा पति पत्नी हमर साप्ताहिक मीटिंग में आत रहिस अउ सेवा में कुछ गड़बड़ी हो गिस बस सेवा में, अउ उ बस से साप्ताहिक मीटिंग में नइ आ पात रहिस। ओहा पूछिस, यदि मैं कोनो ला पता बता सकों, जे ओमन ला कार में ले जाए अउ वापस ले आए, फेर आप ला पता हे, ओमन ला आना बंद करे ल पड़े, काबर कि कोनो भी रद्दा ले हट के जाना नइ चाहत रहिस। कतेक दुखद हे, अउ निश्चित ही सबो झन एक जइसे नइ होथे, बड़ अकन अद्भुत लोग मन घलोक हे, जे हर संभव लोग मन, चीज मन करत रहिथे, फेर हमर ले ज्यादातर अइसे नो हे। हमन ला सीखना जरूरी हे कि मया का हे सच में। एक गाय ले बढ़ के हे, जे हमन गाथन अउ जेकर बारे में हमन अक्सर बात करथन। रोमी 5:5 कहिथे, पवित्र आत्मा के द्वारा हमर मन म परमेश्वर के मया डाले गे हे, तेकर सेती आपके भीतर परमेश्वर के मया हे। आत्मा के गहराई में हे, जिहां पवित्र आत्मा के बाकी का फल हे। आप एकर से परिपूर्ण हो। आपके हिसाब ले आप काबर से परिपूर्ण हो, पता नहीं, फेर मोर हिसाब ले कुछ लोग मन आप ला ये बताए के कोशिश कर सकथे, आप कौन चीज ले परिपूर्ण हो। फेर आज मैं कहिथों, आप जे चीज से परिपूर्ण हो, उहे मया, आनंद, शांति, धीरज, कृपा, भलाई, विश्वास योग्यता, नम्रता अउ संयम। अइसे कभो झन कहो, आप खुद ऊपर नियंत्रण नइ कर सकते हो, तो कम से कम सच तो कहो, खुद ला नियंत्रित करे नइ चाहत हो। एकर बजाय हमन सोचथन, मैं कुछु नइ कर सकथंव। नहीं, परमेश्वर हमन ला जीते बर तैयार करे हे, हमन ला दुनिया में बाहर जाए बर तैयार करे हे। तो आप संयम रखे मा खुद कमजोर हो सकथव, काबर कि आप ह एकर उपयोग नहीं करे हो। मया जताए मा आप कमजोर हो सकथव, काबर कि आप ह एकर ऊपर ध्यान केंद्रित नहीं करे हो भाई। फेर आपके भीतर महानता के बीज हे, अउ एला महानता कहिथों, काबर कि इही ओ चीज हे जे एक ठन महान इंसान ला महान बनाथे। आपके भीतर आत्मिक फल हे। कतेक झन ला लगथे कि अपन मया के फल अपन व्यवहार से आप दिखा सकथव? आपके भीतर आत्मिक फल हे, फेर ये आपके आत्मा के गहराई में हे, अउ सच्चाई हे कि ई चीज हमर प्राण में हे। कभो-कभो परमेश्वर के मया हमर भीतरी बंद हो सकथे, त एकर पहिली कि हमन मया चलाए शुरू करेन, हमन ला परमेश्वर के मया पाना बड़ जरूरी हे, अउ उ मया हे हमर प्राण ला चंगा करना जरूरी हे। मैं शोषण के गे जवान टूरी रेहेंव, मोर ददा अउ दाई ह मोर संग बुरा व्यवहार करिस, मोर ददा मोर शोषण करे रिहिस। मोर दाई ला पता नइ रिहिस कि का करे ल चाही, तेकर सेती सच म कुछु नइ करिस। मैं ह ओ इंसान ले बिहाव करेंव, दूसर स्त्री संग हमेशा ओ भाग गिस, मोला जेल हो गिस। जब मैं डेव से मिलेंव, तब मोर उमर 23 बरस के रिहिस अउ मोला सुरता नइ, मैं पूरे जीवन में कब खुश रेहेंव। बस डर ला अउ जिए के तरीका ला जानत रेहेंव। मोर बिहाव होइस अउ एक ठन मया करे वाले इंसान रिहिस डेव, फेर मोला पता नइ रिहिस कि कोनो इंसान ले कइसे मया करे जाए। अइसे नइ कि मैं चाहत नइ रेहेंव, मैं हर रविवार चर्च जात रेहेंव, संदेश सुनत रेहेंव, पर पता नइ रिहिस मया कइसे करे जाए, काबर कि हर चीज मोर बीमार आत्मा ले आत रिहिस। मैं ह अपन दिल ला कठोर बना डारेंव, मोर म कठोरता रिहिस, मोर मुंह कभू भी बंद नइ रहत रिहिस। जब भी कुछु मोर मन मुताबिक नइ होतिस, त मोला गुस्सा आ जातिस, अउ मैं लोग मन ला बस अपन गुस्सा ले काबू करे ल जानत रेहेंव, काबर कि मैं ह अपन ददा ला इही करत होए देखे रहेंव। फेर मैं हर एक तरह के सिद्धांत सीखेंव, आत्मिक लड़ाई 20 ठन तरीका, अउ समृद्धि के 12 ठन, अउ चंगाई के 18 तरीका, अउ जीत पाए बर 18 सुझाव, पर सबो कुछ से फायदा नइ होइस, जब तक परमेश्वर ले मया नइ पाएंव। परमेश्वर के मया हे, जे बीमार आत्मा ला चंगा करथे। अउ पहिली मोर सुनव भई, एकर पहिली कि लोग मन से सच में मया करे लगव, परमेश्वर के मया ला आप ला चंगा करे ल देव। अब मोर बात ध्यान ले सुनो, आप ला सीखे ल पड़ही कि खुद से कइसे प्यार करे जाथे। आप जानथव, मोला यकीन है, हमर लोग मन संग जैसने बर्ताव करथन, ओमे मया दिखाई पड़थे। यदि कोनो ला मदद चाही, हमन ला मदद करना है, अउ हमन दूसर मन के मदद करथन, तो हमर जीवन में आनंद प्रवाहित होथे। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।